ডুয়ার্সের মেটেলি ব্লকে হাতির হানা অব্যাহত। ফের খাদ্যের লোভে জনবহুল এলাকায় হামলা চালালো হাতি। ঘর ভেঙে সাবার করলো যাবতীয় খাদ্য সামগ্রী। ঘটনাটি ঘটেছে মঙ্গলবাড়ি বস্তি এলাকায়। জানা গিয়েছে, শনিবার গভীর রাতে সংলগ্ন পানঝোড়া জঙ্গল থেকে একটি হাতি বেরিয়ে চলে আসে মঙ্গলবাড়ি বস্তি এলাকায়। ওই এলাকার বিপুল ওরাও ও প্রেম ওরাওয়ের বাড়িতে হামলা চালায় হাতিটি। বুঝতে পেরে বাড়ির লোকজন পালিয়ে কোনো ক্রমে প্রাণে বাঁচেন। পরে স্থানীয় বাসিন্দাদের চিৎকারে হাতিটি ফের জঙ্গলে চলে যায়। তবে যাবতীয় ক্ষতিপূরণের দাবি করেছেন বাসিন্দারা। ফার্স্টে অধমেরলা তো ই মোর বুড়িয়াকে উঠালো, উঠাকে মানে যেখানে যাবো এদিকে এই দুরাটি নিকিনলি কি তো ধুয়া মার কি হিমে ঢুকতাক না। এদিকে দেখি, এদিকে তো এদিকে তুলকে যেখানে মো হেড হেড সে দেবো তা পিছে হেড ইন্ডে वाले। हां, हेड दुनो कुछ जैसे निकल उसमें, लेकिन मैं नहीं डरा लो, चले देख ध्यान दो। मैं तो किसे के पास लगे। हिया हिया के। और आए के तो सीधा घरे के टूटा दिलक। हमिन कोनो नियर जान बचा ली। মানে उस टाइम की यहाँ रहलक सुतक में? हाँ, घरे भीतरे रही हमिन। कितना जन रहलक घर? दुई रात 2 बजे लगी। माने घर भीतर के कितना जन? दुई जने रहलक? दुई जने रही। तो हाथी तो यहाँ रहलक? हाँ, हिये रहलक। तो देखल जाता तो घर तो पूरा एकदम टूटल देलक। उस टाइम के कैसन करके निकललक तुइन में? भीतरे जन रही, कोनो लखे जान बचलक हमिन कर। तो इस विषय में का एक चाहिए तुम? का करे पड़ी? हमिन तो गरीब आदमी है कि कोनो नियर उपाय तो कर देबाय। हमिन का करो एखन? डिपार्टमेंट अलग उस टाइम में हाथी जिंदे रहलक? भी नहीं आलक उस टाइम में, तो गाड़ी खाली सुनालक पर हारन मार के काने गेलक गेलक गाड़ी। कय ठो अलग हाथी? एके ठो रहे। तो इस विषय में का कहबे जे कुछ क्षतिपूरण के विषय के? घर तो एकदम पूरा देखल जाता एक ठो घर है तीन मन के। এখন का चाहतिस तुइन मन? मैं चाहो तो कोनो व्यवस्था कर दो। हम तो गरीब आदमी, एखन कहाँ पाओ लोन निकला घर बनाओ। एखन लोन तिरबू कि घर के बनाबू? मैं कोनो व्यवस्था कर दो। तोर का नाम? मोर नाम एतवारी माली। कौन से जगह है एठो नाम, जगह का नाम? मंगलबाड़ी बस्ती। तोर हस्बैंड का नाम? विपुल उरांव। विपुल उरांव।